बिहार में प्रकृतिर तांडव भीषण वर्षा और वज्रपात जोगु गत 24 घंटे गलानी 60 रु ऊर्ध्व लोकों जीवन। गुरुवार राज्यर विभिन्न स्थान में वज्रपात सहित भीषण वर्षा होइछि, जहा फल नालंदा, सिवान, शरण, भोजपुर, गया, दारभंगा, जामुई और सहारा समेत प्रभावित होइछि 20टी जिला। नालंदारू प्राण हराइछन्ति सर्वाधिक। केवल नालंदारे एक विराट बरगछ उपुड़ी मंदिर उपरे पड़िजिबारु 22 जनकर जीवन जाइछि। सेपरि सिवान में वज्रपात जोगु 4 जनकर मृत्यु होइछि। तेबे वज्रपात जोगु मोट 23 जनकर मृत्यु होइतिबा बेले इस्लामपुर थाना अंचल में एक पोलो भुशुड़ी पड़िबारु एहा तले चापी होई 3 जनकर मृत्यु होइछि। अन्यपटे सारण, दरभंगा, जामुई, सहरसा 2 जन लेखाएं प्राण हराइछन्ति। एहापरे भोजपुर, बेगूसराय, जेहानाबाद, मुजफ्फरपुर, काटिहार, मुंगर, आरारिया, नवाड़ा, भागलपुर और पाटना रे जड़े लेखाएं लोकंकर मृत्यु होइछि। गछ पड़िबा और कांथ पड़िबा जोगु मोट 38 जनकर मृत्यु होइछि। एथिरे केवल नालंदा सर्वाधिक 22 जनकर मृत्यु होइछि। भोजपुर रे 5 जन, अरवल रे 3 जन, गया रे 3 जन, पाटना रे 2 जन और गोपालगंज, जेहानाबाद और जामुई रे जड़े लेखाएं लोकंकर मृत्यु घटिछि। बिहार में वर्षा और झड़ जोगु होइथिबा मृत्यु पाई मुख्यमंत्री नीतीश कुमार गभीर शोक प्रकाश करिसेंति। मुख्यमंत्री तांको शोक वार्तारे कहिसेंति जे राज्यर विभिन्न जिल्ला रे प्रबल झड़ और वज्रपात जोगु अनेकंकर मृत्यु होइछि। ए कष्टकर समय रे सरकार और पुलिस प्रशासन पीड़ित परिवार सहित अछंती। मृतकंक आश्रित परिवार को तुरंत 4 लाख टंका लेखाएं अनुदान प्रदान करने सरकार निर्देश देइछंती। तेबे पाणीपाग विभाग सूचना अनुसार गुरुवार 40 रु 50 किलोमीटर बेगरे पवन बोहितला। पाटना रे सर्वाधिक 42.6 मिलीमीटर वर्षा रेकर्ड करा जायछि। एठारे झड़ और वर्षा जोगु यातायात मध्य प्रभावित होइछि। नालंदार इस्लामपुर रे पोलो भुशुड़ी पड़वा जोगु यातायात बाधाप्राप्त होइछि। हरवाल NH 139 रे एक विराट गछ पड़िजिबारु घंटा घंटा धरी यातायात बाधाप्राप्त होइतला। सेपरि खराब पाग जोगु चाषी माने विपुल क्षति मध्य सहिछन्ति। तेबे शुक्रवार मध्य जिला गुड़िकरे वर्षा सतर्कता जारी रहिछि। अनेक जिल्लार गोटिए किंबा 2टी स्थान में प्रबल पवन बहवा सहित पूर्णिया, काटिहार, आरारिया, किसानगंज, सुपाल, मधुबनी, सहारा, माधेपुरा, सीतामारी आदि अंचल में वर्षा और वज्रपात सतर्क सूचना जारी करिछि पाणीपाग विभाग। सेपरि पाटना रे आज ठंडा पवन तापमात्रा को ह्रास होइछि। तथापि एठारे मध्य पाणीपाग विभाग वर्षा सतर्कता जारी करिछि। एहा व्यतीत गया, मुजफ्फरपुर, दरभंगा, भागलपुर, बंका, जामुई, खागरिया, बेगूसराय, नालंदा, नवाड़ा, रंगाबाद, बक्सार, रोहतस और भोजपुर में वर्षा सतर्क सूचना जारी करा जायछि। ब्यूरो रिपोर्ट, दिनलिपि लाइव। दिनलिपि लाइव को एबे ही लाइक, शेयर, सब्सक्राइब करंतु।